जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। प्रणाम भोजपुरिया, जहां आप लोग के बीच में लेके आयल बनी एगो तस्वीर और एगो रिपोर्ट। जी भाई, आप लोग जन स्क्रीन पे तस्वीर देख रहे बनी, नया लुक बाटे। एकरा से पहले एगो काल लुक वायरल हो भई रहे जिम में के, जौना में दिनेश लाल यादव निरहुआ जी, खेसारी लाल यादव जी और अमरपाली जी एक साथ नजर आई रहे। लेकिन ये लुक में सिर्फ दिनेश लाल यादव निरहुआ जी और खेसारी लाल यादव जी नजर आ रहा बड़े। आप लोग को बतावल चाहता नहीं कि लुक आज सोशल मीडिया पे वायरल हो रहा बा और एगो नया रिपोर्ट, एगो नया खबर भी निकल के आयल बा कि खेसारी लाल यादव जी ये बात पे बोलले बाड़े कि आप लोग के पता बा कि एगो दर्शक लोग के बीच में, खेसारी लाल यादव जी के फैंस लोग के बीच में नाराजगी बाटे कि खेसारी लाल यादव जी के फिल्म सैया अरब गईले, जौन की अरब नाम चेंज करके मुहूर्त कइल गेला, जेमे निरहु जी के हीरो राखल गइल बा। जी हाँ भैया, गलत भइल बा। एमे खेसारी लाल यादव जी हीरो होके के चाहिए नहीं है। खेसारी लाल यादव जी के फैंस लोग के मांग बा और यही बात के लेके गर्मा गर्मी भइल बा। लेकिन खेसारी लाल यादव जी के वीडियो आइल बा जे की खुल के बयान देले बाड़े। ए बात पे उ कहले बाड़े ऐसे कोनो बात नहीं है, काहे से कैसन कई बार होला। बम जी लव यू में निरहुआ जी हीरो रहन, लेकिन बात ना बनल तो हम ओमे हीरो भइनी। ओकरा से पहले पटना से पाकिस्तान में हम हीरो रही, लेकिन ओमे निरहुआ जी हो गईले। तो ई सब होत रहेला, ऐसे आप लोग झगड़ा ना करी जा। और आप लोग से निवेदन कैले बाड़े, खास करके अपन फैंस लोग जे सब लेके एक दूसरे स्टार के आप लोग गलत बोल रहा बानी, चाहे शब्द बोल रहा बानी, तो खेसारी लाल यादव जी आप लोग से रिक्वेस्ट कैले बाड़े, जेकर आप लोग फैंस है वो आपसे रिक्वेस्ट कैले बा कि आप लोग यदि केहू और के बोलत जा शब्द चाहे बुरा बोलते जा, तू भी हमार बड़ भाई होन, हमके भी वो चीज बुरा लागी, आप लोग ऐसा करब तो इससे आप लोग से रिक्वेस्ट कैले बाड़े कि आप लोग ये बात के लेके मत लड़ी जा, चाहे मत कुछ करी जा। काहे के प्रोड्यूसर के हाथ में होला, उ जेकरा के चाहे ओकरा के हीरो बना सकता। हमार बात उनका से ना अच्छा से भइल होगा, हमार मन ना मिलल होई, ऐसे हमारा से फिल्म ना भइल, निरहुआ जी से फिल्म के बात भइल, उनका से मन मिलल होई, उ जैसन चीज चाहत रहे वैसन होत होई, तो उ कर रहल बाड़े। हमार से ना भइल, जेकरा किस्मत में जौन बाटे उ मिली, या किस्मत में नहीं उ ना मिली। जी भैया, खेसारी लाल यादव जी आप लोग से रिक्वेस्ट कैले बाड़े एगो वीडियो के माध्यम से कि आप लोग ये बात के लेके हमार बड़ भाई के आप लोग कुछ ना बोली जा, काहे कि हमने के सब आदमी एक दूसरे की इज्जत करी जा और आप लोग भी सबके सम्मान दी जा। आप लोग फिल्म देखी जा चाहे ना देखी जा, ये आप लोग के हाथ में बा, लेकिन सबके सम्मान दी जा, वो हमार बड़ भाई होन। ये कहत हुए खेसारी लाल यादव जी फोटो भी आप लोग के बीच में शेयर भइल बा बहुत ज्यादा, जो कि हाल ही फिलहाल के जिम में के तस्वीर है, जिसमें निरहुआ जी और खेसारी जी एक साथ नजर आ रहा बड़े। तो आप लोग कैसा लगा ये रिपोर्ट और ये तस्वीर जरूर नीचे कमेंट सेक्शन पर आए दीजा, लाइक शेयर कमेंट करी जा। जय भोजपुरी।